चल राम राम बेबे सारी, एक छोटी बात सुनो बे। एक राजा कै एक लड़की होई, अर वा लड़की है ना, जब होई ना, जब भी बेबे वा खूबसूरत थी, अर उसमें भगवान नै ना उसमें इतना ज्ञान दे रख्या था, जब तो उसने होश संभाल्या ना, अर तो सारी बात इसी ज्ञान की बताया करती, बहुत बढ़िया। तो कई बार न्यू नी कह देंदे, बेबे इसमें तो पाछले जन्म का आ रहा है। अर तो न्यू कह सारे राज दरबारी हैरान थे। तो उस तै कोई तो शास्त्रां का सवाल पूछे, कोई जिंदगी का सवाल पूछे, कोई वेद का सवाल पूछे, कोई भी पूछे, वा सबके जवाब दे दिया करती। तो बेबे उसके पिताजी नै तो गर्व होएगा जब इतनी बढ़िया बेटी हो रही। तो वा 18 साल की होगी। हाँ, तो 18 साल की होगी तो बेबे बाप तो बाप हो है, उन्नै चिंता होगी अक मेरी बेटी तो इतनी सुशील है, इतनी ज्ञानी है, मैं इस खातर दूल्हा टोहूँ, अर के इतना स्याणा दूल्हा मिलेगा? हाँ, तो एक दिन चिंता में होकै नै बोल्या, बेटी, मन्नै तो एक बात की चिंता है। बोल्या, क्यां की पिताजी? बोल्या, तू तो इतनी स्याणी अर तेरे जिसा दूल्हा के मन्नै मिल ज्यागा? तो न्यू बोले, पिताजी, इतनी दुनिया पड़ी, मिल ज्यागा जब ढूंढण चालोगे। फेर बोल्या, बता बेटी, किसा ढूंढूं? बोल्या, तू न्यू कर, न्यू कह दे, जो 1 तै लेकै 20 तक गिनती सुणा देगा ना, मैं उस्से गेल शादी कर लूंगी। बोल्या, फेर बात जो गिनती है ना, वा इसी हो, उस गिनती का अर्थ होणा चाहिए। हाँ, तो बेबे न्यू बोल्या, ले या तो ठीक ए बात है। अर बोल्या, मन्नै न्यू भी जरूरी ना है अक वो राजा ए हो, प्रजा में भी मिल जाएगा ना, वो भी ठीक सै, राजा तो हम फेर आप बणा लेंगे। अर तब वो राजा नै मुनादी करा दी। न्यू बोल्या, जो 1 तै लेकर 20 तक गिनती सुणा देगा ना, मैं उसके साथ अपनी बेटी की शादी कर दूंगा। हाँ, तो बेबे, 1 तै 20 तो सुणाणी ए दुनिया हो जावे। तो राजा नै सोची कदे भीड़ हो जा, फेर गेल गेल एक शर्त और रख दे, जो ना सुणा पावैगा ना, उसनै जेळ में डाल देंगे। हाँ, तो बे फेर बेचारे डरेंगे। डरते ना आए। हाँ, तो वो भीड़ भी आगी। फेर वो 1 तक 20 कोई तो हिंदी में सुणावै, कोई इंग्लिश में सुणावै, कोई संस्कृत में सुणावै, अपणे अपणे हिसाब तै बे सब नै कोशिश करी। फेर जिसनै नहीं आई, वो अपणे सीधे जेळ में। एक जमींदार का छोरा अर उसकी माँ, दोनों माँ बेटा खेत में काम करण लाग रहे। अर वा माँ न्यू बोली, अरे बेटा, तन्नै तो 20 तक गिणती भी ना सीखी। जब बोल्या, के बात माँ? बोल्या, जब 20 तक गिणती सीख ले हो तो राजा अपणी बेटी की शादी तेरी गेल ना कर दे हो। बोल्या, या के मुश्किल है? बोल्या, और मुश्किल है बेटा, नरे आदमी जेळ में जा लिए। बोल्या, न्यू कर माँ, थोड़ा हा गुड़ अर थोड़े हे चणे बांध दे, 2-3 दिन का सफर है, मैं खाता पीता चल्या जाऊंगा। अर ये 20 तक तो मैं सुणा आऊंगा। बोल्या, ना रे बेटा, वो जेळ में भी डाल देगा। न्यू बोल्या, तू उसकी चिंता ना कर, वो सुथरा छोरा। अर तब उसकी माँ नै तो उसका गुड़ अर चणे बांध दिए अर वो तो चाल पड़्या। चाल पड़्या तो अपणा गया उस राजमहल आगै। पहले एक दासी आई, बोल्या, हाँ जी। बोल्या, मन्नै 20 तक गिनती सुणाणी है। न्यू बोली, तू तो ऊँ भी गाम का लागै, अर बेरा है, राजा जेळ में भी डाल देगा, आड़ै इतने इतने आके जा लिए, तेरा कित नंबर आवै था। बोल्या, तू उसकी चिंता ना कर, उस राजकुमारी नै भेज। हाँ, तो जाके राजकुमारी तै कही, बोल्या, एक है ना, सीधा हा जमींदार का बेटा है, अर वो न्यू कह मैं 20 तक गिनती सुणा दूंगा। वा राजा की लड़की बोली, कई दिन हो गए, इब कोई आणा भी बंद हो गया। ले उसनै भी परख ले, हाँ, बुला ले। हाँ, तो बेबे एक चौकी ही बिछा रखी थी, चौकी पे एक तरफ तो वो लड़का बैठ गया, एक तरफ वा बैठ गई। वा बोली, सुणा। बोल्या, सुणा दूंगा। बोल्या, देखे, सुणाइए इसी, अक जिसका कुछ अर्थ लिकड़ता हो। न्यू बोल्या, ठीक है। तब वो सुणाण लग गया, एक भगवान, दो पक्ष, तीन लोक, चार वेद, अर पांच पांडव, छह शास्त्र, सात वार, अर आठ सिद्धियां, अर नौ निधियां, अर 10 दिशा, 11 रुद्र, 12 महीने, अर 13 विद्याएं, अर बेबे 14 रतन, अर 15 तिथियां, 16 कनागत, 17 वनस्पति, अर 18 पुराण। सुणा कर चुप हो गया। वा बोली, चुप क्यां तै हो गया? बोल्या, बस 18 तक थी। बोल्या, आगै रे? बोल्या, 19वें तू अर 20वां मैं। हाँ, तो वा न्यू बोली, जमा सही कह दी तन्नै तो, या ए गिनती थी। इब तू नहा धो, बैठ, आराम कर, अर तड़कै शादी करणी है। अर तो बोला, न्यू तो मैं शादी ना करूं, मैं तो अपने घरां जाऊंगा, अपनी माँ ने बताऊंगा अर बरात ल्याऊंगा अर जब तने ब्याह के लेके जाऊंगा। बोला, ठीक है। अर तब उस राजकुमारी ने कह दी अपने पिताजी तै, पिताजी, इस तै शादी करनी है, कर दो प्रबंध। तबे राजा ने तो उस तै दे दिया रथ। वो तबे रथ पर चढ़ कर धूल ठांदा आवे खेत में अपनी माँ धोरे। माँ तो राजी हो गई, अरे बेटा यू के? बोला, माँ, 20 तक गिनती सुणा आया अर कर दे बरात की तैयारी। बोला, ब्याह जाणा है। बोला, राजकुमारी ने ब्याह के ल्याऊंगा। बोला, ले भाई ठीक है बे। माँ तो खुश होगी, अपना उन्हें तो खूब गाजे बाजे ते ब्याह करा अर अपने लिया राजकुमारी ने ब्याह के। बे बढ़िया तरिया रहे सै। अर तो ज्ञानी आदमी का तो फर्क हुआ है बेबे। सुणा दी राजा ने, उसके गेला अपनी बेटी की शादी कर दी।